संगवारी हो, पाछू दिन पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के काफिला म हमला अउ भिलाई म कांग्रेस के प्रदर्शनकारी मन के ऊपर लाठीचार्ज के मामला सामने आए रहिस। ए मामला मन के शिकायत बर आज कांग्रेस के प्रतिनिधिमंडल ह डीजीपी से मिले जाही अउ ये घटना मन के जांच करे बर कही। संगवारी हो, आप मन ला बता देथन कि भिलाई म कांग्रेस कार्यकर्ता मन के ऊपर लाठीचार्ज अउ 150 से ज्यादा झन के ऊपर एफआईआर दर्ज होए हे। एकर विरोध म कांग्रेस हर प्रदेश के सब्बे जिला म सीएम विष्णुदेव साय अउ गृह मंत्री विजय शर्मा के पुतला दहन करके विरोध प्रदर्शन करही। एकर बर प्रदेश अध्यक्ष दीपक बैज हर जम्मो जिला के अध्यक्ष मन ला सूचना जारी कर दे हे। संगवारी हो, आप मन ला पूरा मामला बतात हन के देवेंद्र यादव अउ सतनामी समाज के युवक मन ला गिरफ्तार करे के विरोध प्रदर्शन म 24 अगस्त के एक प्रदर्शन के आयोजन होत रहिस। ए प्रदर्शन म शामिल होए बर पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के काफिला रवाना होए रहिस, जेकर काफिला ला सिरसा गेट करा रोके के प्रयास बजरंग दल अउ अन्य असामाजिक तत्व मन करिन, फेर ओमन के ऊपर कोई कार्यवाही नहीं होए हे। एकरे वजह से पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के सुरक्षा अधिकारी मन ए आरोप भी लगाइन के ओकर साथ अभद्रता के व्यवहार करे गइस अउ ओला सुरक्षित फिर वापस ओकर सुरक्षा अधिकारी मन कार म बिठा के रवाना करिस। कांग्रेस के प्रदर्शन ले जुड़े ए सब मामला म प्रदेश म राजनीति गरमा गए हे। त संगवारी हो, आप मन के ए राजनीतिक खबर के बारे म का राय हे, कमेंट सेक्शन म जरूर बताहू। अउ अइसने प्रदेश ले जुड़े खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।